एक दिन मोहब्बत ओढ़ कर एक दिन गली के मोड़ पर तेरी हथेली पर लिखूं मेरा नाम तेरे नाम पर। फिर तू तकल्लुफ छोड़ कर फिर तू झुका करके नजर रखना मेरे कांधे पे सर जिंदगी। कुछ तो बता जिंदगी अपना पता जिंदगी। कुछ तो बता जिंदगी अपना पता जिंदगी। ভিডিওটা দারুণ ছিল, কারণ অসহায় মানুষদেরকে সাহায্য করা এক অন্যরকম অনুভূতি, বুঝলা ভাই? তো জাস্ট পেজটা ফলো করো, লাইক করো, ভিডিওটা শেয়ার করে দাও।